तो भाई लोग आज एगो सेट सॉन्ग आइल बा नीलकमल सिंह के। ये तो लेटेस्ट न्यूज है ना भाई लोग, जब हम यूट्यूब खोलनी ह तो एक नंबर पे ई गानवा आइल ह। और जब हम गानवा सुननी ह तो हमर जानवा के याद आए लागल लेकिन तहारा लोग खातिर हम अपन दिल दिमाग गुर्दा के समझौनी ह आ कहनी ह कि प्यार कइल ठीक ह, प्यार में रोवल ठीक ना ह। और हाँ, प्यार कइला त ठोक द नाता अपन प्यार के रोक द। अरे कहना क्या चाहते हो? अरे हम कहल ई चाहतनी कि गाना बहुत ही लाजवाब बा, एकदम शानदार बा। गानवा के कहानी आरू झकास बा, लेकिन नीलकमल भैया तारा लुक के आगे पवन खेसारी बेकार बा। शर्म करो, भगवान से डरो, भोसड़ी वालों भगवान से डरो। ना भाई लोग, देखो लोग कितना अच्छा लागत नीलकमल भैया। आरू इनकर गाना के हीरोइन तो एकदम सनी लियोनी लेखा लागत तारी। ना सनी लियोनी तो घों घों करेले। हमरा कहे के मतलब सुंदर सुशील विश्व सुंदरी बारी इनकर हीरोइन। और हाँ, ई गाना सीधा दिल पे अटैक करता मर्दे। तू लोग नइखा सुन ले लोग तो जाके सुना लोग। अब बात व्यू लाइक का नंबर दे के बाद तो ई गानवा के हम नंबर देतानी 10 में 10। काहे कि गाना के वीडियो क्वालिटी, नीलकमल के एक्टिंग, गाना के लिरिक्स आ जौन कुछ भी गाना में बा उ सब चुम्बेश्वरी बा। हम झूठ नहीं बोलत, गानवा के बड़ाई ओसे करतानी काहे कि गानवा ओ लायक बा। ना तो नीलकमल हमार कोनो रिश्तेदार हवन कि उनकर पक्ष खींचेम। बाकी गानवा जाके सुना लोग। और हाँ, गानवा सुन के कमेंट में जरूर बताइए लोग वाकई में पवन खेसारी ऐसा सेट सॉन्ग गाई लोग।